ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कोविड-19 महामारी ला देखत हुए इतवार 22 मार्च के बिहिनिया 7 बजे ले रतिहा 9 बजे तक जनता कर्फ्यू के अपील करे हे। प्रधानमंत्री ह काली संझा राष्ट्र ला संबोधित करत कहिन कि ए बेरा सिर्फ जरूरी सेवा म लगे लोगन मन ला छोड़ के कोनो भी मनखे ला घर ले बाहिर नइ निकलना चाही। प्रधानमंत्री ह देशवासी मन ले डॉक्टर, चिकित्साकर्मी अउ सफाई कर्मचारी मन के सेवा के प्रति आभार व्यक्त करे के अनुरोध करिन हे। ओमन ह लोगन मन ले जिहां तक हो सकय घर ले ही काम करे अउ बड़ जरूरी होय म ही बाहिर निकले के आग्रह करिन हे। श्री मोदी ह लोगन मन ले जरूरत ले जादा सामान खरीदे ले घलो मना करे हे। संगे संग ओमन ह कहिन कि भारत जइसे बड़ आबादी वाले विकासशील देश म संक्रमण ले निपटना आसान नइ होही। एखर रोकथाम बर संकल्प अउ संयम जरूरी हवय। छत्तीसगढ़ म 1 मार्च के बाद विदेश आए जाए वाले लोगन मन के जानकारी जुटाए जाही। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह कोरोना वायरस के रोकथाम बर पुलिस अधीक्षक मन ला निर्देश जारी करिन हे। पुलिस अधीक्षक मन ले कहे गे हे कि जिला म संचालित जम्मो ट्रेवल्स कंपनी या एजेंट ले 1 मार्च के बाद विदेश यात्रा करइया अउ विदेश ले छत्तीसगढ़ वापस लहुटइया सबो मनखे मन के सूची तैयार करे जाए, जेमा ओखर मन के नांव, पता, मोबाइल नंबर अउ यात्रा विवरण के घलो उल्लेख होवय। डीजीपी ह पुलिस इकाई मन ला कोरोना वायरस ले बचाव बर घलो विशेष निर्देश जारी करत कहिन कि अगर कहूं कोनो संदिग्ध पाए जाथे, त तुरते जांच कराके एखर सूचना कंट्रोल रूम म दे जाए। इही बीच, कोरोना वायरस के चलत राज्य शासन ह सबो स्कूल ला अवइया आदेश तक बंद राखे के फैसला ले हे। छुट्टी के चलत स्कूली लइका मन के माता-पिता ला मध्यान्ह भोजन के रूप म 40 दिन के सूखा दार अउ चाउर स्कूल डहार ले दे जाही। उहें, मंत्रालय महानदी भवन म अवइया 31 मार्च तक बाहरी मनखे मन के आय म रोक लगा दे गे हे। सामान्य प्रशासन विभाग ह सबो विभाग ले मंत्रालय म कोनो भी प्रकार के बइठका नइ करे के आग्रह करिन हे। अइसनहे प्रदेश के राष्ट्रीय उद्यान, टाइगर रिजर्व अउ अभ्यारण्य म अवइया 31 मार्च तक पर्यटक गतिविधि उपर घलो रोक लगा दे गे हे। शहरी इलाका म मनखे मन बर टोल फ्री नंबर निदान 1100 के सेवा म अब कोरोना वायरस ले संबंधित शिकायत बर घलो सुविधा दे दे गे हे। नगरीय निकाय म रहइया लोगन मन अब ए टोल फ्री नंबर म घलो कोरोना वायरस ले संबंधित शिकायत अउ सुझाव दर्ज करा सकत हे। राज्य शासन ह आम लोगन मन ले सोशल मीडिया म भ्रामक अउ गलत खबर उपर विश्वास झन करे के अउ ओला आने-आने ग्रुप म भेजे ले घलो मना करे हे। उहें, स्वास्थ्य सचिव निहारिका बारिक सिंह ह लोगन मन ले अपील करिन हे कि ओमन ह कोरोना वायरस के संबंध म सही जानकारी बर अधिकारी मन के सुनय अउ व्हाट्सएप आदि के खबर उपर झन ध्यान देवय। एती, राज्य वक्फ बोर्ड के मुख्य कार्यपालन अधिकारी ह कोरोना वायरस के रोकथाम बर प्रदेश के सबो मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान, अंजुमन, मदरसा, यतीमखाना अउ स्कूल परिसर म साफ सफाई राखे के निर्देश दीन हे। ओती, रायपुर रेल मंडल ह 21 मार्च ले 19 अप्रैल तक रायपुर अउ दुरुग स्टेशन म प्लेटफार्म टिकट 10 रूपिया ले बढ़ा के 50 रूपिया कर दे हे। प्लेटफार्म टिकट म ए बढ़ोतरी स्टेशन म मनखे मन के भीड़ ला कम करे के उद्देश्य ले करे गे हे। प्रदेश के नगरीय निकाय म लोगन मन के सुविधा ला ध्यान में राखत हुए संपत्ति कर जमा करे के आखिरी तारीख 31 मार्च ले आगू बढ़ा के अब 30 अप्रैल तक कर दे गे हे। नगरीय प्रशासन विभाग ह ए संबंध म जम्मो जिला कलेक्टर, नगर निगम आयुक्त अउ मुख्य नगर पालिका अधिकारी मन ला पत्र जारी कर दे हे। आप मन ला बता दन कि राज्य सरकार के डहार ले कोरोना वायरस के संक्रमण ले बचाव बर ए फैसला ले गे हे। केंद्र सरकार ह स्पष्ट करे हे कि देश म नोवल कोरोना वायरस के संक्रमण के समुदाय म फैले के कोनो प्रमाण नइ हे अउ कोविड-19 के फैलाव ला रोके बर जम्मो जरूरी उपाय करे जात हे। इही बीच केंद्र सरकार ह ए वायरस के बारे म पूछताछ बर व्हाट्सएप चैटबॉट शुरू करे हे। लोगन मन व्हाट्सएप नंबर 9013151515 म कोरोना ले जुड़े सवाल के जवाब ले सकत हे। निर्भया सामूहिक दुष्कर्म मामला के चारों दोषी पवन गुप्ता, विनय शर्मा, अक्षय ठाकुर अउ मुकेश सिंह ला आज बिहिनिया दिल्ली के तिहाड़ जेल म फांसी दे दे गे हे। एखर पहिली दोषी मन ह फांसी ले बचे बर हर संभव कानूनी उपाय के इस्तेमाल करे रहिन। उहें, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए मामला म कहिन कि अंततः न्याय होइस हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।